चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। एक नंबर बहू पाए हस तैं। अच्छा। देखेच कतका काम करथे। अइसन बहू तैं खोजतेस ना, त नहीं पातेस। बात तो सही है। अब तोर बेटी मन ला देख ले, कुछ काम नहीं करे, जांगर चोट्टी। अब मोर बाई ल देख, कतेक बढ़िया चाय बना के लाथे। अभी पीबे ना, तोर दिल खुश हो जी। तो चाय कतका टाइम में आए तारे? अच्छा चाय बने में ना टाइम लगथे, अइसे नहीं 2 मिनट में बन जी एकर कस। मुझे कुछ करना पड़ेगा। ए वो, चाय बन गया का? हाँ, इधर तो आ गए हो। सीख, सीख। और अभी तो रुको। अभी मजा आएगा ना भिड़ू। हैं? चाय सिट्ठा लगाथे? हाँ, हाँ, सिट्ठा लगाथे चाय। हैं? मोला ठीक लगत हो। हो दीदी, सिट्ठा लगत हो। हाँ, हाँ, शक्कर नहीं डाले तोर बाई हा। हाँ, हाँ, सिट्ठा लगाथे। ए वो, एती आ तो। सिट्ठा लगत हो तोर चाय हा। सिट्ठा लगाथे? हाँ, माँ, सिट्ठा लगाथे। एक नंबर बने चाय। हाँ, एक नंबर बने चाय। हाँ दीदी, सिट्ठा लगाथे। नहीं, मस्त बने, पता नहीं काबर एला सिट्ठा लगा। एकर तो मुँह ही सिट्ठा गया। आ ना जी किचन में, तोला शक्कर देत हूँ। काबर करे सम्मत अइसन? अउ बोलबे मोर बेटी मन ला जांगर चोट्टी।